मुख्यमंत्री भूपेश बघेल पहुंचिस असम, आमगुड़ी के आम सभा म लोगन ल करिस संबोधित। असम म होवइया विधानसभा चुनाव ल लेके करही कई आम सभा। कार्यकर्ता अउ नेता मन ल देही जीत के मंत्र। 15 फरवरी के संझा होही प्रदेश वापसी। बिलासपुर ले दिल्ली उड़ान अगला महीना के 1 मार्च ले हो जाही शुरू। 3 दिन पहिली ही केंद्रीय नागरिक उड्डयन मंत्री हरदीप सिंह पुरी मुख्यमंत्री भूपेश बघेल ले मुलाकात के दौरान एकर करे रहिस घोषणा। हरदीप पुरी के कार्यक्रम म भाजपा नेता मन के बीच एक पइत फेर दिखिस आपसी टकराव। पूर्व मंत्री अजय चंद्राकर अउ भूपेंद्र सवन्नी होइस आमने-सामने। अजय चंद्राकर कहिस कि मोर से ठीक से बिहेव करव, नहीं त ठीक कर दूहूं। बजट सत्र ले पहिली 16 फरवरी के रखे गए कैबिनेट के बैठक। बैठक म बजट के संगे संग राज्यपाल के अभिभाषण ल देहे जाही मंजूरी। बजट 1 लाख करोड़ ले जादा होए के अनुमान। बजट सत्र 22 फरवरी ले होही शुरू। रायपुर एयरपोर्ट ले अंतर्राष्ट्रीय विमान शुरू करे अउ एयरपोर्ट म छत्तीसगढ़ी भाषा म उद्घोषणा के मांग ल लेके इंटक ह रायपुर पहुंचे विमानन मंत्री ल सौंपिन ज्ञापन। बिलासपुर मस्तूरी के पचपेड़ी थाना इलाका ले 9 बछर के लइका प्रियांशु नायक के तालाब म नहाए गए के बेरा कर लेहे गइस अपहरण। मस्तूरी पुलिस इलाका के घेराबंदी कर लइका के तलाश म जुटिस। दिवंगत पूर्व मुख्यमंत्री अउ जोगी कांग्रेस के सुप्रीमो अजीत जोगी ऊपर बनही फिल्म। छत्तीसगढ़ी अउ हिंदी म बनने वाले फिल्म म अजीत जोगी के संघर्ष ले सफलता तक के कहानी के करे जाही चित्रण। राजधानी म अमित जोगी, रेणु जोगी प्रेस कॉन्फ्रेंस कर दिहिस जानकारी। अउ कोरबा म कोयला के अवैध कारोबार करइया मन ल कोतवाली पुलिस करे हे गिरफ्तार। कोयला ले भरे पिकअप अउ कार करे गए बरामद। पुलिस के कार्रवाई ले अवैध कारोबारी मन म मचिस हड़कंप।